एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे इक शिक्षक इक्कै समें च केईं भूमिकां नभाई सकदा ऐ। ओह् ऐसा व्यक्ति ऐ जेह्ड़ा विद्यार्थियें दे रूपै च छप्पे दे हीरे दी खोज करदा ऐ, उसदी समर्थ रखदा ऐ ते उसी बेहतर आकार ते चमक बी दिंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज शिक्षक दिवस दे मौके पर शिक्षकें गी मुल्ख दे भविक्ख दे निर्माण ते प्रेरक सुखने च उंदे समर्पण ते बड़े मते प्रभाव लेई उनेंगी सलाम कीता। भारत मंडपम च जी20 दे मुल्खें दी सांस्कृतिक विरासत गी प्रदर्शित कीता जाग। सुरक्षाबलें किश्तवाड़ जिले च हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादी आसेआ छप्पने लेई इस्तेमाल कीते जाने आले थाहर दा पता लाइयै उसी तबाह करी दित्ता। खबरें दी तफसील कन्नै पूनम डोगरा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गलाया ऐ जे शिक्षा दा उद्देश्य छड़े मुकाबलेबाजी लेई विद्यार्थियें गी त्यार करना नेईं, सगुआं रचनात्मक ते जिज्ञासु विद्यार्थी बनाना बी ऐ। उनें गलाया जे असेंगी कौशल ते मुकाबलेबाजी बश्कार तालमेल बनाना लोड़चदा ऐ। उपराज्यपाल होरें गलाया जे शिक्षक पूरे विश्व च बड़ी क्रांति लेआई सकदे न। इक हिम्मती शिक्षक गै पराने सारे तौर तरीकें गी बदलियै विद्यार्थियें गी इक नमीं सोच ते नमीं राह दस्सी सकदा ऐ। एलजी होरें श्रीनगर च शिक्षक दिवस दे मौके उप्पर घाटी दे पुरस्कार विजेता शिक्षकें गी सम्मानित करदे होई गलाया जे शिक्षक दा उद्देश्य क्लास दे बच्चें दे मनै च कौशल दी भावना पैदा करना ऐ। उनें गलाया जे छड़े शिक्षक कोल गै एह् योग्यता ऐ जे ओह् विद्यार्थियें अंदर छप्पे दे हुनर गी उजागर करी सकै। इक शिक्षक इक्कै समें च केईं भूमिकां निभाने दा हुनर रखदा ऐ। उपराज्यपाल होरें गलाया जे अज्ज नेह् शिक्षकें दी लोड़ ऐ जेह्ड़े साढ़े बच्चें च कौशल, जिज्ञासा, मिलियै कम्म करने ते नेतृत्व दी भावना ते आपसी हिरख प्यार दी भावना गी उजागर करी सकने च समर्थ होन। अज्ज शिक्षक दिवस दे मौके उप्पर उपराज्यपाल होरें शिक्षक समुदाय प्रति अपने सम्मान ते कृतज्ञता दी भावना गी व्यक्त करदे होई गलाया जे शिक्षक राष्ट्र दा निर्माता होंदा ऐ। उपराज्यपाल होरें अज्ज महान शिक्षाविद ते साबका राष्ट्रपति डाक्टर एस राधाकृष्णन हुंदी जयंती उप्पर उनेंगी भाव भरोची श्रद्धांजलि भेंट कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शिक्षक दिवस पर शिक्षकें गी मुल्ख दे भविक्ख दे निर्माण ते प्रेरक सुखने च उंदे समर्पण ते बड़े मते असर लेई सलाम कीता ऐ। श्री मोदी होरें महान शिक्षाविद ते भारत दे साबका राष्ट्रपति डाक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होरें गी उंदी जयंती उप्पर श्रद्धांजलि भेंट कीती। सोशल मीडिया पोस्ट राहें प्रधानमंत्री होरें कल उंदे आवास पर शिक्षकें कन्नै होई दी गल्लबात दे मुक्ख अंश बी सांझा कीते। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 20वें आसियान भारत शिखर सम्मेलन ते 18वें पूर्व एशिया शिखर सम्मेलन च हिस्सा लैने लेई कल थमां इंडोनेशिया दे द'ऊं दिनें दे दौरे पर जा'रदे न। दमैं शिखर सम्मेलनें दा आयोजन आसियान दे मजूदा अध्यक्ष इंडोनेशिया ने जकार्ता च कीता ऐ। पिछले ब'रे भारत आसियान सरबंधें दे व्यापक रणनीतिक हिस्सेदारी च बदलने मगरा एह् पैह्ला शिखर सम्मेलन होग। सम्मेलन दौरान भारत आसियान सरबंधें दी प्रगति दी समीक्षा कीती जाग ते भविक्ख च सैह्योग दी रूपरेखा तैऽ कीती जाग। पूर्व एशिया शिखर सम्मेलन आसियान देशें ते एह्दे अट्ठ सांझेदार मुल्खें दे नेताएं आस्तै क्षेत्रीय ते वैश्विक म्हत्तव दे मुद्दें उप्पर विचार विमर्श दा मौका होग। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें स्वच्छता च सुधार ते बकाया मुद्दें दे हल लेई विशेष अभियान दे त्रीये गेड़ लेई कीती जा'रदियें त्यारियें दा अज्ज जायजा लैता। इस मुहिम दी शुरुआत सब्भनें मंत्रालय ते विभागें च इस ब'रे 2 शा 31 अक्तूबर थमां होआ'रदी ऐ। कैबिनेट सचिव होरें सब्भनें सचिवें गी लिखियै भेजेआ ऐ जे इस विशेष अभियान गी सफल बनाने च अपना पूरा समर्थन ते योगदान देन। केंद्रीय मंत्री होरें गलाया जे एह् अभियान अनुकूल कार्य वातावरण लेई महत्वपूर्ण सुधार ते तब्दीलियां लेआने च मददगार साबत होग। सेना प्रमुख मनोज पांडे होरें अज्ज नमीं दिल्ली च नौसेना कमांडरें कन्नै गल्लबात कीती ते उनेंगी बन्ने दी सुरक्षा स्थिति दे बारे च जानकारी दित्ती गेई। नौसेना कमांडरें दे सम्मेलन गी संबोधित करदे होई जनरल पांडे होरें सैन्य कार्रवाइयें कन्नै जुड़े दे मजूदा म्हौल, बदलाव आस्तै भारती सेना दी पैह्ल ते नौसेना कन्नै रलियै कीती जा'रदे कम्में काज ते होर दूए सरबंधी सैन्य मामलें दा जिकर कीता। नमीं दिल्ली च नौसेना दे कमांडरें दा त्र'ऊं रोजा सम्मेलन कल शुरू होआ हा। ब'रे च दो बारी होने आह्ले इस उच्च स्तरीय सम्मेलन च म्हत्तवपूर्ण नीतिगत फैसले दे सरबंध च नौसेना दे कमांडरें बश्कार चर्चा होंदी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जुलाई 2020 च शोपियां च मारे गेदे त्रै नागरिकें दे नेड़मे रिश्तेदारें गी अज्ज नियुक्ति पत्र भेंट कीते। नियुक्ति पत्र हमदर्दी दे तौरा पर रजौरी दी कोटरंका दे रौह्ने आह्ले मोहम्मद अबरार हुंदी घरैआह्ली शहरीन अख्तर, रजौरी दे मोहम्मद इम्तियाज दे भ्राऽ मोहम्मद आरिफ, रजौरी दे गै बसनीक मोहम्मद अबरार दे भ्राऽ फरियाज अहमद गी दित्ते गे। उपराज्यपाल होरें एसआरओ 43 तैह्त उधमपुर दे रामनगर दी रौह्ने आह्ली नीता देवी गी बी नियुक्ति पत्र सौंपेआ। ओह् शागर कुमार हुंदी घरैआह्ली ऐ, जिंदी 2022 ब'रे च उधमपुर च आईईडी धमाके च मौत होई गेई ही। उपराज्यपाल होरें पीड़ित परिवार दे मिंबरें कन्नै गल्लबात कीती ते भविक्ख च बी हर संभव सहायता दा भरोसा जताया। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते एडीजीपी जम्मू मुकेश सिंह होर बी इस मौके पर उत्थे मजूद हे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। राश्ट्री राजधानी दिल्ली च शनिवार ते ऐतवार होने आले जी20 शिखर सम्मेलन दियां त्यारियां खीरले चरण च न, तां जे इस वैश्विक आयोजन गी ऐतिहासिक बनाया जाई सकै। शिखर सम्मेलन दी मुक्ख आयोजन आली थाह्र भारत मंडपम च जी20 दे देसें दी सांस्कृतिक विरासत गी प्रदर्शित करने दा इंतजाम कीता गेआ ऐ। इसदे च दस्तकारी ते हस्तकला कन्नै सरबंधित चीजें बस्तें दी बिक्री दे कन्नो-कन्नी भौतिक ते वर्चुअल तरीके कन्नै प्रदर्शनियें दा बी आयोजन कीता जाग। इस मौके पर भारत मंडपम च भारत लोकतंत्र दी जननी विशे पर प्रदर्शनी बी लाई जाग। आकाशवाणी संवाददाता दी रिपोर्ट मुजब इक खास प्रदर्शनी लाई जाग, जेदे च भारत दिएं लोकतांत्रिक रिवायतें गी उजागर कीता जाग। भारत दे लोकतंत्र दे इतिहास बारै 16 बक्ख-बक्ख भाशाएं, जिंदे च अंग्रेजी, जापानी, कोरियाई भाशा, चीनी, जर्मन, फ्रेंच, रूसी, हिंदी ते बंगला भाशा शामिल ऐ, च पढ़ी ते सुनी सकदे न। जी20 डिजिटल अर्थव्यवस्था मंत्रियें दी बैठक च डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचे पर डीपीआई दी वैश्विक सैह्मति बनी गेई ऐ। बैठक पिछले म्हीने लग्गी ही। इलैक्ट्रानिक ते सूचना प्रौद्योगिकी राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर होरें इस बारै मीडिया गी जानकारी दिंदे होई आखेआ जे डीपीआई हर मुल्ख आस्तै, खास करी घट्ट विकसित मुल्खें लेई सशक्त व्यवस्था साबत होग। राज्य मंत्री होरें गलाया जे डिजिटल अर्थव्यवस्था मंत्रियें दी बैठक च कारोबार दी हिफाजत आस्तै साइबर सुरक्षा पर व्यापक विचार विमर्श होआ। उनें आखेआ जे डिजिटल अर्थव्यवस्था च व्यापक विस्तार होआ करदा ऐ ते आर्थिक प्रगति लेई महत्वपूर्ण ऐ। उनें आखेआ जे भारत दी अर्थव्यवस्था 2014 ब'रे दे 4.5 फीसद थमां बधियै इस ब'रे 11 फीसद होई गेई ऐ। भारत ने 13 करोड़ शा मते घर तगर नलके राएं पीने आह्ले पानी पजाने दी उपलब्धि गी हासल करी लैता ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत होरें आखेआ जे हर घर जल स्कीम छड़ी 4 ब'रें अंदर-अंदर 13 करोड़ परिवारें गी नलके राएं पीने आह्ले साफ पानी दी सुविधा उपलब्ध करोआई गेई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 2019 ब'रे च जल जीवन मिशन दी घोशणा कीती ही। एह्दा उद्देश्य 2024 तगर ग्रामीण इलाकें दे हर इक घर तगर नलके राएं पीने दी पानी पुजाने दी सुविधा उपलब्ध करोआना ऐ। मिशन दे शुरुआत च छड़े 3 करोड़ ग्रामीण इलाकें दे घरें तगर एह् सुविधा पजाई गेई ही। सरकार ने गलाया ऐ जे हून 67 फीसद ग्रामीण इलाकें दे घरें तगर नलके राएं साफ पानी दी सुविधा पुजाई दित्ती गेई ऐ। सुरक्षा बलें किश्तवाड़ जिले च हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादी जहांगीर सरूरी आसेआ छप्पने लेई इस्तेमाल कीती जाने आली थाह्र दा पता लाइयै उसी नष्ट करी दित्ता ऐ। पुलस अधिकारी ने जानकारी दित्ती ऐ जे इस थाह्र गी पुलस ने राष्ट्रीय राइफल्स ते केंद्रीय रिजर्व पुलस बल आसेआ सांझे तौर पर चलाए गेदे अभियान दौरान परीबाग इलाके च तबाह कीता ऐ। किश्तवाड़ दे एसएसपी खलील पोसवाल होरें आखेआ जे सरूरी 1990 दी शुरुआत च गै आतंकवाद च शामिल होई गेआ हा ते मन्नेआ जा करदा ऐ जे ओह् किश्तवाड़ दिएं उच्चिएं धारें पर छप्पे दा ऐ। इस थाह्र दा पता लग्गने दी इक टकोह्दी कामयाबी करार दिंदे होई उनें गलाया जे मन्नेआ जा'रदा ऐ जे ओह् इस थाह्र दा इस्तेमाल करा करदा हा। तपाशी अभियान दौरान पुलस ने दो कंबल, खाने पीने आलियां चीजां ते होर दूआ समेयान बरामद कीता ऐ, जेह्दे कन्नै आतंकवादी दी मौजूदगी बारै पता लगदा ऐ। एसएसपी होरें आखेआ जे पूरे इलाके दी घेराबंदी करी लैती गेदी ऐ ते तपाशी अभियान जारी ऐ। सीआरपीएफ दी 52 बटालियन ते जिला अस्पताल प्रशासन किश्तवाड़ ने सरकारी अस्पताल च रक्तदान शिविर दा आयोजन कीता। किश्तवाड़ जिले च मरीजें गी रक्तदान दी स्हूलत छड़ी जिला अस्पताल च गै मुहैया करोआई जंदी ऐ। रक्तदान शिविर दा आयोजन मुकामी ते जरूरतमंद लोकें गी सेह्त सुविधा मुहैया करोआने दे लक्ष्य कन्नै कीता गेआ। एह्दे बारै होर मती जानकारी कन्नै साढ़े जिला संवाददाता। देश की सुरक्षा हो या आपदा के वक्त समाज की सेवा हो, सीआरपीएफ हमेशा आगे रही है। 52 बटालियन सीआरपीएफ किश्तवाड़ ने डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल किश्तवाड़ में एक blood donation camp civil assistance programme के तहत किया। इसमें 30 से ज्यादा सीआरपीएफ कर्मियों ने अपना रक्तदान किया और लोगों को बताया कि हम समाज की सेवा किसी भी तरीके से कर सकते हैं, चाहे देश की सुरक्षा सरहद पे करनी हो या हॉस्पिटल में ब्लड डोनेट करना हो। कठुआ जिले च सीआरपीएफ दी 121 बटालियन आसेआ जखवा ग्रां दे लोकें दी सुविधा लेई इक मैडिकल शिविर दा आयोजन कीता गेआ। इस मौके उप्पर कमांडेंट रवीश कुमार होरें पंचायती राज इदारें दे मैंबरें ते मुकामी लोकें कन्नै इस मैडिकल कैंप दा उद्घाटन कीता। इस मौके उप्पर डाक्टरें दी इक टीम ने 500 शा मते मरीजें दी जांच कीती ते उनेंगी मुफ्त दवाइयां बी दित्तियां। ग्रां दे लोकें सुरक्षा बलें दा इस मैडिकल कैंप दे आयोजन लेई धन्नवाद कीता। इस मौके पर बोलदे कमांडेंट रवीश कुमार होरें ते इक मरीज ने साढ़े संवाददाता गी दस्सेआ। जो जखवर का गांव है और यहाँ पे आज हम लोग ये फ्री मेडिकल कैंप का आयोजन कर रहे हैं, जिसमें हमें लोकल पीएचसी के द्वारा डॉक्टर का भी सहयोग मिला है और फ्री मेडिकल कैंप के द्वारा उनका चेकअप फ्री करने के बाद उनको दवाइयाँ भी निःशुल्क फ्री में दिया जाएगा। मैं आशा करता हूँ कि इस फ्री मेडिकल कैंप से यहाँ के गाँव वाले गरीब असहाय लोग, जिनको की दवाइयाँ खरीदने में थोड़ी दिक्कत होती है, डॉक्टरों के पास जाने में भी दिक्कत होती है, उनके घर पे हम लोग आए हैं कि निःशुल्क उनका जांच हो और निःशुल्क उनको दवा वितरण किया जा सके। इस कार्यक्रम के अंतर्गत आज हम लोग उपस्थित हुए हैं। पहली बार हमारे गांव में ऐसा कैंप लगा है, पहले कभी नहीं मिलिट्री का कैंप लगा। देखो दुनिया कितनी पीछे आगे बहुत दुनिया है। तो मैं इनका बहुत शुक्रगुजार हूँ जिन्होंने हमारे गाँव में आकर ऐसे लोगों को मुफ्त दवाई दी है। मैं इनका बहुत बहुत शुक्रिया अदा। ते खीर च मुक्ख मुक्ख खबरां इक बारी परतियै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गलाया जे इक शिक्षक इक्कै समें च केईं भूमिकां नभाई सकदा ऐ। ओह् इक ऐसा व्यक्ति ऐ जेह्ड़ा विद्यार्थियें दे रूप च छप्पे दे हीरे दी खोज करने दी समर्थ रखदा ऐ ते उसी बेहतर आकार ते चमक दिंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज शिक्षक दिवस दे मौके उप्पर शिक्षकें गी मुल्ख दी भविक्ख दे निर्माण दे प्रेरक सुखने च उंदे समर्पण ते बड़े मते प्रभाव लेई उनेंगी सलाम कीता। भारत मंडपम च जी20 दे मुल्खें दी सांस्कृतिक विरासत गी प्रदर्शित कीता जाग। ते सुरक्षा बलें किश्तवाड़ जिले च हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादी आसेआ छप्पने लेई इस्तेमाल कीती जाने आली थाह्र दा पता लाइयै उसी तबाह करी दित्ता। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।